आखिर रम जाथस यार, समझ नहीं आय। का करबे भाई, आई फ्लू हो गे हे। काकर फ्लू हो गे हे? आई फ्लू का, आँखी वाला बीमारी। आई फ्लू हो गे हे तोला? हाँ, हाँ। अरे पगला, कुछु नहीं हे, छोटे मोटे चीज हे, डरा मत, ठीक हे? टेंशन मत ले, आई फ्लू से कुछ नहीं होथे, समझे रे? अरे धुर जा रे यार। अरे यार, कुछ नहीं होय कहाथे। अरे इतना बड़े कोरोना हो रहिस मोला, तेकर से साले नहीं होय ते, ये कौन से खेत के मूली हरे, आई फ्लू, फ्लाई फ्लू, ओकर से कुछ नहीं होय। बिंदास रहो, हाथ से हाथ मिला के चलो, एकदम एती वेती चारों कोती, कोई टेंशन नहीं, ठीक हे? अरे कुछ नहीं होय, टेंशन मत लो। चल मैं जात हूँ। ए का साले रंग रंग के बीमारी आथे, I love you, अरे आई फ्लू, आई फ्लू कर दे, हट, ओकर से मैं नहीं डराता। पागल हो गे साले यार, तोर ऊपर से पही कीरा असन तब जानबे। The next morning. हाँ। ए साले आँखी कइसे लागत हे रे मोर रे? कहीं गाड़ी वाड़ी कोचके हुदे कस लागत हे, ओहो। का दई, राम जागे गा। का करों, ए दादा? अरे, ओ टूरा ल होय रिहिस आई फ्लू, I love you नहीं, आई फ्लू कथे, ओसने तो होगे साले मोहन गा। ए दादा। काकर कर जाऊँ गा? एके उपाय, बैगा कर जाना चाहिए। बैगा कर जाता हूँ, बैगा कर। बैगा कर। जाऊ, मोर गा हब्बा बिछाय हवं फांदा, अउ मोर नाम हे कांदा वाला बाबा। बाबा, बाबा, बाबा। का, का? हाँ, बाबा, बाबा, बाबा। का, का? बाबा, बाबा, बाबा। अरे मूर्ख, आगे बोलना, आगे। आगे। कांदा वाला बाबा से मजाक करथस बे? मतलब आगे, आगे, मतलब तोर का समस्या हे तेला बोल। का बतावं बाबा, मोर आँखी खजवात हे, कइसे कइसे लागत हे, मोर कुछु समझ नहीं आत हे। अउ तोर का बतावं रे बेटा, मोर एती कुला खजवात हे। बेटा, एके उपाय हे, रुक। त दू ठन उपाय नहीं हो सके बाबा? कहाँ दू उपाय हो जी रे? एक उपाय बोला ना, एक उपाय। अउ ध्यान से सुन, ओ उपाय ला अब आँखी ल तोपन दे। उपाय ये हे कि चाय पीथस, चाय? चाय पियाबे का? हाँ, मैं पीथों, पीथों बाबा, पीथों, हाँ, हाँ। हाँ, चाय में हींग गंगे तेल ला मिला के तोला पीना हे, समझे रे? ए बाबा पागल वागल हो गे का? कहीं चाय में हींग गंगे ल मिला के पीथे? पागल वागल हो गे का बाबा? कथे चाय में हींग गंगे ल मिला के पीथे, ते पीथस कथे? हाँ, मैं तो ते पल्ला नहीं पड़ूं अब। ए कहाँ हे बैगा फैगा कर आगे होगा, आँखी एक तेसने आई फ्लू हो गे, फाई फ्लू, बाई फ्लू कथे, दिमाग समझ नहीं आत हे, आँखी समझ नहीं आत हे, दिमाग समझ नहीं आत हे। मैं जात हूँ, मैं डॉक्टर कर जाहूँ। ए बाबा वाबा के चक्कर नहीं पड़ों, तिही पी हींग गंगे ल मिला के चाय में, मैं जात हूँ, हट। रुक, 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 समस्या के समाधान करहूँ, रुक, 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 खंखोरी से समस्या के समाधान करथों, रुक, रुक, रुक। साले भगा दे, साले कांदा वाले बाबा कर ले भगा के रे। आबे बेटा, कहाँ जाबे? आँखी ला तोपन दे। का बतावं मोर दुख दर्द ला, मैं खुद आई फ्लू से पीड़ित हो चुके हूँ। एक आज ग्राहक आही तब मजा आही। दिखत तक नहीं हे। आँखी कइसे लागथे? कुछु नहीं दिखत मोला तो। मेरा ग्राहक आ रहा है, मेरा ग्राहक आ रहा है। पता नहीं चलना चाहिए कि मोला खुद आई फ्लू हो गया। मेरा ग्राहक आ रहा है, मेरा ग्राहक आ रहा है, आने दे, आने दे। अबे कति चल दे। हाँ। Doctor, doctor, doctor. काय, काय, काय? डॉक्टर, मोर आँखी में आई फ्लू हो गे, आई फ्लू। ओके समस्या के हल कर दो, कहात हँव। वइसे आई फ्लू तो महूँ ल हो गे हे, लेकिन बताना नहीं चाहँव, चश्मा पहिन लेथँव। अउ तोर ये आई फ्लू हो हे तेकर सिर्फ अउ सिर्फ एके उपाय हे। एक उपाय हे? त दू उपाय नहीं हे डॉक्टर साहब? दू उपाय तलक हे, अउ वो उपाय ये हरे कि मैं तोर अंदर दू ठक आँखी लगाहूँ, दू ठक। एक तो उल्लू के आँखी, अउ एक तो साले छेरी के आँखी। त एकर से का होही मोला? त ओकर से तोला ये फायदा होही बेटा कि जे उल्लू के आँखी रही, ओम ते रात में घलोक देख सकबे, अउ जे छेरी के आँखी रही, ओम दिन में देख सकबे। तभे तो आई फ्लू ठीक होही रे। हम तो साले अच्छा अच्छा ग्राहक के अइसे कइसे हालत कर देथन, तिही नहीं जाने। आखिर हमन पीठ में लगा देथन। आई फ्लू हो गे, चश्मा लगान। पागल वागल होगे का डॉक्टर साहब ह? कुछ भी बोलत हे। ये वाला उपाय नहीं, वो दूसरा वाला उपाय बता, दूसरा वाला। अच्छा, दूसरा उपाय कइसे? हाँ, दूसरा उपाय हावे ना। दूसरा उपाय ये कि ते आँखी ट्यूब डाल, आँखी ट्यूब मैं तोला देत हूँ, ट्यूब नहीं, दवाई गा, आँखी दवाई। ए हरे सात आयुर्वेदिक, 27 नहीं, 56 आयुर्वेदिक से मिलके बने हुए, रामदेव के एकदम मतलब ओकर चेला मिलके बनाए हे ला। एमे तोर का का मिलही बताओं? कुकुर के ओकर पूछी के पाछू कर चमड़ी वो हा मिले हाबे। अउ काय काय वो मिले हे जी, और बतात ले ना वीडियो ना 1-2 घंटा तक बन सकथे। त पिक्चर बन जाही, वो पिक्चर ला नहीं दिखाना, एकर सेती ते चुपचाप धरे दे। माहौल हो गया आई फ्लू। साहब, एती सुनो न डॉक्टर साहब, एला खाना है कि कैसे करना है? अबे, खाना थोड़ी ना है, आँखी में लगाना है, आँखी में, समझ में आइस? डॉक्टर साहब, डॉक्टर साहब। ते का करत हस बे? ये दई, मैं बैठे नहीं सकत। ए बे यार, देख ना, मोर आई फ्लू हो गे रिहिसे। अब ते हा डॉक्टर साहब, ओला ठीक कर देस, काबर कि ते हा मोर ऊपर म आँखी रिहिस, तेला मोर गोड़ म लगा देस। मोला तो पहली ऊपर में आँखी रिहिस त आदमीच मन दिखे, अब तो गोड़ में आ गे हे, तब ले झिंगरा, माछी, चांटी सबो दिखथे। डॉक्टर साहब, आप मन हा मोर आँखी ला गोड़ में लगाए हव, मैं बहुत खुश हों डॉक्टर साहब। अब मैं अपन पूरा जमीन अउ जायदाद ला पेटीएम म तोर नाम करत हों, ठीक है डॉक्टर साहब? हाँ, हाँ, ले ना, पेटीएम कर दे। ठीक है, ठीक है, ठीक है। फोन पे पर 2 एकड़ जमीन के कागज प्राप्त हुए। साला अजीब अजीब इंसान है भाई यहाँ, कुछ भी। डॉक्टर साहब, अब मैं जात हूँ। विदा विदा देव, लाड़ू वाड़ू देव, शादी ब्याह के, चलो टाटा बाय बाय, मैं जात हूँ ना डॉक्टर साहब, जात हूँ। ते जात हस, ले चल, ठीक है, ठीक है, ठीक है, ठीक है। हाँ, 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 हाँ। चल ना, डॉक्टर ही ड्रॉप ला दे हे, इही लगाथों। ए शेखर भाई, ये दे यार, डॉक्टर इधर दे हे ड्रॉप ला, ये लगा दे यार, आई फ्लू हो गई, पानी लगा। हाँ, ये सुधा लगा दे यार, अच्छा लगा।